कोइली ला, कोइली ला, कोइली ला गा। हो, हो, कोइली ला, कोइली ला, कोइली ला गा। काबर कोइली ला कागा, बन म बिपत पर गे कोइली ला। काबर कोइली ला कागे, बन म बिपत पर गे कोइली ला। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। अउ हमर सगा कार्यक्रम के माध्यम से संगवारी हो, आप मन जानत हो भली भांति कि हमर छत्तीसगढ़ के कला जगत से जुड़े हस्ती मन ला आप मन से रूबरू करवात रहिथन, चाहे वो गायक हो, चाहे अभिनेता, अभिनेत्री, कवि, साहित्यकार, संगीतकार, लगातार मिलवात आत हन आप मन ला, उंखर मन से रूबरू करवाथन, उंखर कला संगीत से जुड़े हुए महत्वपूर्ण जानकारी आप मन से साझा करथन कलाकार मन के माध्यम से। संगवारी हो, हमर बीच में एक ऐसे संगीतकार, गीतकार हे जो काफ़ी समय से छत्तीसगढ़ी गीत संगीत से जुड़े हुए हे। और यदि हमन बात करन तो ये सोनहा बिहान, लोरिक चंदा, कारी, दसमत कैना जैसे छत्तीसगढ़ के अनेक सुप्रसिद्ध लोक सांस्कृतिक संस्था मन में इंखर मन के जो है संगीतकार के रूप में मन काम करे हे उंखर मन संग। ओखर अलावा वाद्य यंत्र के रूप में हारमोनियम प्ले करथे लगातार। तो काफ़ी समय से जुड़े हुए हैं वरिष्ठ संगीतकार, गीतकार दुर्वासा टंडन जी हमर बीच में हबे। अउ उंखर मन से हमन गोठ बात करबो कि इंखर मन के जो संगीत के जो यात्रा है, कैसे शुरुआत होइस, का का दौर से मन गुजरे हैं संघर्ष के, विस्तार से चर्चा करबो संगवारी हो। तो बिल्कुल आपो मन बने रहो हमर ये वीडियो में अउ देखत रहो आप मन के अपन चैनल मोर मितान जी संगवारी हो। तो देर ना करते हुए हमन गोठ बात के सिलसिला चालू करथन दुर्वासा टंडन जी से। टंडन जी, आप मन के तो सबले पहले मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत करथन। बहुत बहुत धन्यवाद, दर्शक मन ल भी धन्यवाद। आप मन हा काफ़ी समय से आगे यदि बात करन हमन हा तो बड़े बड़े हमर छत्तीसगढ़ के सांस्कृतिक संस्था मन से आप मन जुड़े हो, सोनहा बिहान, लोरिक चंदा, कारी, दसमत कैना जैसे अनेक नाम गिनाबो तो बहुत हे। हाँ। और आप मन के भी उपलब्धि के अगर बात करन तो काफ़ी आप मन हा एक से बढ़कर एक गीत में जो है छत्तीसगढ़ के जो है संगीत दे हो, गीत खुद लिखे हो। कैसे टाइप के यदि बात करन तो एमे रुझान कैसे होइस आप मन के बचपन से अगर बात करन, यदि शुरू से बात करन तो कैसे टाइप के आप मन के ये जो रुझान होइस संगीत के क्षेत्र में? मैं हा एक ठन कहत रहेंव जी। कि दर्शक मन ला अपन परिचय दे के पहली भगवान गणेश ले कनी वंदना कर लेन। जी, बिल्कुल। है ना? बिल्कुल। तो मैं एक सुना देता हूँ गीत भगवान के लिए, जी। ओकर बाद फिर बतावत हूँ। जी, बिल्कुल, बिल्कुल। पहिली मनौती गणपति ला गा भैया मोर, पहिली मनौती गणपति ला, पहिली मनौती गणपति ला गा भैया हो, पहिली मनौती गणपति ला। सभा बीच आके लाज ल राखे गा, पहिली मनौती गणपति ला। सभा बीच आके लाज ल राखे हो, पहिली मनौती गणपति ला। जी, वाकई में तो जब भी कुछ कार्यक्रम होथे तो सबले पहले श्री गणेश भगवान के वंदना करके करे जाथे। और निश्चित रूप से गाँव में हमन कार्यक्रम जब देखे बर जाथन तो गणेश भगवान के ही वंदना से शुरुआत होथे। हाँ, हाँ। और ओखर आप मन बिल्कुल शुरुआत करे हो, तो बिल्कुल दर्शक मन तैयार हे कि आप मन के जो बात करन शुरुआत कैसे होइसे, संगीत के लाइन में रुझान कैसे होइसे। मैं गांव में रहेंव, मोर गांव सुखरी। जी। मोर घर में एक कर्मचारी रहिसे, नौकर कहे जा सकत हे गांव भाषा में। जी। वो बांसुरी बजाए, अतिक सुंदर बांसुरी बजाए कि जब मैं पहली दूसरी पढ़त रहेंव, सिर्फ ओकर बांसुरी ला सुने बर गाड़ा में गर्मी के दिन में खातू पाले मैं दिन के 3 बजे ओकर गाड़ा में बैठ के खेते खेत घूमंव। जी। केवल ओकर बांसुरी सुने बर। मोर घर में बहुत खिसियाए। जी। मोर अतिक लगाव रहिस संगीत से। दूसरा लगाव मोर मेडिकल के क्षेत्र में रहिसे। जी। मैं डॉक्टर बनना चाहत रहेंव, बहुत प्रेम रहिस मोर मेडिकल जॉब से। तो संगीत के मोर शुरुआत वहीं से होइस। बाजार जाते हो तो बांसुरी ले लेना, तो अउ कहीं ले लेना। लइका लइका मन ला बटोर के माचिस के हारमोनियम बना के बजा के नाचा करवाना, जी, जी। ऐसे मोला एक ठन शौक रहिस, जी, जी। नाचे गाए के बहुत प्रेम रहिस हे। अउ इही मोर शुरू हे। अउ शुरू तो मोर प्रीतम साहू जी के एक पार्टी रहिस हे, पहाती सुकवा। जी। ओमे भैया मदन शर्मा जी भी रहिस, शशि गौतम रहिस, बहुत अच्छा गवैया बजैया मन रहिस। उनकर साथ अउ उनकर सहयोग अउ उनकर आशीर्वाद से मैं उहें से शुरू करे हूँ अपन टीम मन ला। फिर बाद में बहुत सारी संस्था के साथ मोर जुड़ाव होत चले गे। जी, जी। तो यही मोर शुरुआत है। आप मन के जो संगीत जो दे हो, एक गीत मोला याद आथे सर, कोयली ला कोयली ला करके। हाँ। अउ आप मन के संगीत रहिस हे। कैसे टाइप के जब संगीत के, जब आप मन हा कोई गाना ला जब संगीत में ढालथव, तो कैसे टाइप के एखर शुरुआत करथव, मन में कैसे विचार आथे, बिल्कुल बताहू दर्शक संगवारी मन ला। हाँ, हाँ। संगीत बनथे, गीत बनथे या गीत के धुन बनथे, तो एक तो गीत होथे ट्रेडिशनल सॉन्ग्स, माने पारंपरिक गीत, जी। जे ह पीढ़ी दर पीढ़ी चले आत हे, टूट फूट के भाषा में हम ओला रखथन और एज it is परोसथन ओला, जी। जैसे वो बने हे। दूसरा चीज होथे, हम लिखे हुए गीत ला धुन बनाथन, तो धुन बनाए के लिए कुछ चीज मन ला हमन ध्यान में रखथन। एक तो साहित्य का कहत हे, जी। वो कौन बेरा के बात हे, कौन ला कहत हे, प्रेमिका ला कहत हे, माँ बाप ला कहत हे, देश ला कहत हे, जी। वो तो, अउ एक सीजन, कौन सा ऋतु में ओला गवाए गे हे, जी। तो ये सब सारी परिस्थिति ला ध्यान में रखते हुए हम एक राग के चयन करथन। अब वो राग ला हम टोटली फॉलो नहीं करन, पर वो राग के कुछ अंश ला लेते हुए एक नया धुन के निर्माण होथे। जी। और वही हमर मन के शुरुआत करे के तरीका है, नया गीत जब बनथे तो। जी। ये गीत। हारमोनियम आप मन हा कब से बजात आत हो, अगर बात करन तो? हारमोनियम तो मैं हा दूसरी तीसरी पढ़त रहे हूँ तब के बजात हूँ। जी। मोर गांव में हारमोनियम रहिस हे, मोर बड़े भाई सीखे बर लाय रिहिस हारमोनियम ला, मोला बजान नहीं दे। वो खेत जब जाए तो वो बाहर निकल के देखूँ कि वो चल दिस ना, तो वो हारमोनियम ला निकाला हूँ बजाऊँ। जी, जी। और फिर निकल के देखूँ कहीं आवत तो नहीं है, और आवत देखता हूँ तो लकर धकर बंद करते हूँ और रख देते हूँ। ऐसे ढंग से मैं हारमोनियम ला बजाऊँ। फिर वो गांव वाले मन सुने बजावत, जी। आवाज ला सुने, तो वो मन कहिस कि भाई वो हारमोनियम बजाथे, एक दिन उही ल बजा के देखो। तो मोला गांव के रामायण मंडली वाले मन ह, नाच मंडली वाले मन ह पहली बजवाइन। जी। ओकर बाद से मोर फिर तन फिर शुरू हो गया हारमोनियम बजई वहाँ से। तो ओकर बाद आप मन अउ कुछ कोई सिखाए हे आप मन ला कि अपन से होके आप मन जुड़े हुए सब सीखे? कुछ दिन कला केंद्र में, जैन कला केंद्र में सीखत रहे हूँ, वायलिन सीखत रहे हूँ व्यास सर से, पर शिफ्ट ड्यूटी के कारण मैं वो पूरा नहीं कर पाए। और वो जतका है ततका सब ही बड़े हमर दिग्गज रहिस, ओ समय बहुत अच्छा अच्छा कलाकार मन खैरागढ़ के सोनहा बिहान में आए जाए, जी। उनकर सान्निध्यता में मैं सीखे हूँ। और मोर सबसे बड़े प्रेरणा स्रोत हारमोनियम के लिए खुमान साव सर हरे। जी। ओकर हारमोनियम से मैं अतिक प्रेरित रहे हूँ कि मेडिकल स्टूडेंट रहे हूँ तो वो कॉलेज में एक पीरियड लगे फिजियोलॉजी के, वो पीरियड ला छोड़ के मैं गाना सुने बर बैठ जाऊँ बुधवार के दिन सुर श्रृंगार ला। जी। और जब मैं कॉलेज में जाऊँ तो मोला गेट में खड़ा करा दे। अच्छा। और गेट में खड़ा होके पूरा 1-1.5 घंटा, हाँ, वो पीरियड ला अटेंड करे हूँ। जी। ऐसे मोर लगाव रहिस हे। जी, आप मन बात करे हो कॉलेज के, तो पढ़ाई लिखाई शिक्षा के बात करन तो आप मन के कहाँ तक हो है, बिल्कुल बताओ सर। हाँ, वैसे मोर शिक्षा मिडिल गांव में हो है, हायर सेकेंडरी स्कूल दुर्ग गवर्नमेंट स्कूल से हो है, फिर दुर्ग के साइंस कॉलेज से बीएससी करे हूँ। एकर बाद मोर सिलेक्शन मेडिकल कॉलेज में हो गए। 2 साल में रायपुर मेडिकल कॉलेज में, पंडित जेएनएम मेडिकल कॉलेज में एमबीबीएस के स्टूडेंट रहे हूँ। कुछ घरेलू समस्या और परेशानी के कारण मोर कॉलेज ला छोड़ना पड़ गए। मोर पिताजी नहीं रहिस हे, कोई अरेंज करने वाला रहिस हे, फाइनेंशियली वीकनेस मोला ला के फिर बाहर कर दिस। जी। ये यहाँ से मोर पढ़ाई रुक गई। अच्छा, ओकर बाद फिर आप मन के? ओकर बाद फिर वो दर्द ला भूले के लिए मैं म्यूजिक के फील्ड में आए तो प्रीतम साहू के साथ पहले जुड़े हूँ। जी, जी। और फिर वहाँ से फिर तुलसी चौरा और वहाँ से सीधा सोनहा बिहान। जी। और सोनहा बिहान के बाद सोनहा बिहान, लोरिक चंदा, हरेली, कारी, गम्मतिहा, दसमत कैना, लोक दर्शन, ऐसे बहुत सारे संस्था, तीजन बाई के मनमोहना, ऐसे बहुत सारे संस्था में फिर अनवरत काम चलत रहिस हे। ढोला मारू मोला याद आथे सर, ढोला मारू जो आप वो गीत में आप मन हा संगीत दे हो और रजनी रजक जी ला जो है राष्ट्रपति द्वारा जो है, महामहिम राष्ट्रपति जी द्वारा नारी शक्ति सम्मान मिले है। आप वो में आप संगीत दे हो। कैसे लगथे सर, आप मन के संगीत में उतना बड़े सम्मान मिलना है रजनी रजक जी ला, कैसे टाइप के एखर तैयारी करे रहो, बताहू सर आप। हाँ, हाँ। कथा गायन के एक प्रकार है वो ह, कथा गायन ही हरे। जी। ऐसे महाभारत के कथा गायन, पंडवानी कथा गायन पद्मश्री डॉक्टर तीजन बाई भी करथे, रितु वर्मा जी है, ऐसे बहुत सारे हैं, रेखा जलक्षत्री जी है। तो ऐसे बहुत सारे कथा गायन हैं, पर ओमन का होथे, अपन मर्जी से जब पाथे तब गीत ल गाना, फिर कभी डायलॉग ल बोलना, माने इस टाइप के रथे। जी। पर रजनी रजक के भी एक अच्छा सोच रहिसे कि वो ह ये सब चीज ल निर्धारित कर दिस कि मोला अतके कन डायलॉग बोलना है, एकर बाद ये गीत रही, अतका बार बजही, एकर बाद फिर ये डायलॉग रही, फिर ये धुन बजही। ऐसे करके एला हमन प्लान करके एक सुंदर समूह में तैयार कर देन। तो एकर एक नयापन आ गे पूरा। कथा गायन वो हरे, यहू हरे, पर एमे एक नयापन आ गे। जी। और ये कथा गायन से भी सरकार अति प्रेरित होए हे कि हम संस्कृति मंत्रालय से प्रोग्राम दे बर हम दिल्ली वगैरह गेन, काफ़ी तारीफ मिलिस। और एकरे तहत श्रीमती रजनी रजक जी ला राष्ट्रपति से भी सम्मान मिलिस, नारी शक्ति सम्मान से ढोला मारू के फलस्वरूप, और बहुत अच्छा बने हे। और मैं दर्शक मन ला कहूँ कि अगर मौका लगे तो जरूर एक बार देखा ओला। जी, जी। है ना, एक नयापन है ओमे, नया टाइप के एक सृजन होए हे। जी। आप मन तो बहुत सारा छत्तीसगढ़ी गीत में अपन संगीत दे हो, तो अभी हमर दर्शक संगवारी मन घलोक देखत हे, तो बिल्कुल एक बार अउ ताजा कर देते सर आप मन के हाँ। गीत जो कोयली ला, कोयली ला, काफी चर्चित गीत है हमर छत्तीसगढ़ के, और आप मन खुद स्वयं संगीत दे हो, आज हमर बीच में आप स्वयं हो, तो बिल्कुल ताजा कर देते हो सर। हाँ, जरूर, जरूर मैं करत हूँ। वैसे मैं यहाँ दर्शक मन से ये कहूँ कि मैं गायक नो हूँ, मोर गायन में अपील नहीं है, सिर्फ सिखा सकत हूँ, गला में हरकत है ते लइका मन ला बतात हूँ, अउ मोर से गलती होही ते क्षमा भी चाहत हूँ, मैं सुनावत हूँ। जी, बिल्कुल सर। कोयली ला, कोयली ला, कोयली ला गा, हो, हो। कोयली ला, कोयली ला, कोयली ला गा, काबर कोयली ला कागा, बन मा बिपत पर गे कोयली ला। काबर कोयली ला कारे, बन मा बिपत पर गे कोयली ला। कोयली ला, कोयली ला, कोयली ला गा, हो। कोयली ला, कोयली ला, कोयली ला गा, काबर कोयली ला कागा, बन मा बिपत पर गे कोयली ला। काबर कोयली ला कागा, बन मा बिपत पर गे कोयली ला। काबर कोयली ला कारे, बन मा बिपत पर गे कोयली ला। वैसे ये गीत ला पुष्पलता नेताम जी गाए हे, एक बहुत सफल और सुंदर और बहुत महान गायिका है। ओ समय बहुत अच्छा गाए हे गाना ला, आप जरूर सुनो। जी बिल्कुल, वाकई में आप मन के बहुत सुघर संगीत है और बहुत प्यारा ये गीत बने हे, निश्चित रूप से आप मन के महत्वपूर्ण योगदान हे एमे। तो सर, आप मन ह लोकगीत के अलावा एल्बम और फिल्म में भी आप मन संगीत दे हो? हाँ, हाँ, हाँ। जी, ओखर बारे में भी चर्चा करो सर। हाँ, मोर समय में कैसेट बनत रहिस हे, ओकर पहले आकाशवाणी रहिस हे। जी। आकाशवाणी से ऑडिशन रहिस हवे, गीत ओ समय आकाशवाणी में बजत रहिस, बाद में कैसेट बनना चालू होइस, तो मोर बहुत सारा कैसेट आइस, जेम देवारी भाग 1, टूरी मारत हे फुटानी, लोक दर्शन, लोक सुधा, लोक मंजरी, ऐसे करके बहुत, याद तो भूल जाथे, सब पुराना चीज है। जी, जी। ऐसे बहुत सारे कैसेट आइस। एकर बाद सीडी के मार्केट आइस। मैं सीडी के मार्केट करे हूँ दाऊ डोमार सिंह वर्मा जी के साथ, जे हल और बंदूक पिक्चर बनाए रहिस हे, भाटा वाली, नौ दुर्गा दाई, टूरी, परेतीन के बॉयफ्रेंड, जय बमलाई देई दाई, ऐसे करके बहुत सारा सीडी भी मार्केट में आइस। जी। और ओकर बाद अभी जो, का बोलथे, नेट वगैरह में हे, ओमे कुछ गीत मन अभी आए हे, बाकी गीत मन नहीं आए, पर प्रयास अभी चलत हे कि अब अपन नेट से भी जुड़े। जी, जी। और फिल्म में बहुत डॉक्यूमेंट्री फिल्म बनत रहिस, जब मैं सोनहा बिहान संस्था, हरेली संवत संस्था जुड़े रहे हूँ, संधि बेला, कसक, शिवनाथ की गोद, जेठी पुनिया, ऐसे करके बहुत अकन फिल्म बनिस, जेला राम हृदय तिवारी जी डायरेक्शन दे रहिस हवे। और नरेंद्र चौहान जी भी साथ में रहिस उस समय, ओमे हमन म्यूजिक करे रहेन। और फीचर फिल्म में एक पठौनी फिल्म बनत रहिस हे, जेला आदरणीय मनु नायक जी बनात रहिस हे, जे हा कहि देबे संदेश बनाए हे। जी। ओकर साथ भी काम करे के नौबत लगिस। तो एक गीत गोदना हे गोदना हे, ये गीत ला मैं वो फिल्म के लिए तैयार करे रहेंव। रिकॉर्डिंग भी हो चुके हे, पर दुर्भाग्यवश वो पिक्चर नहीं बन पाइस। अउ ओकर संगीत निर्देशक रहिस हे बम्बई से दादा मलय चक्रवर्ती, जे मोर गुरु हे। जी, जी। तो मैं गोदना वाले गीत ला एक कनी सुना देंव। बिल्कुल, बिल्कुल, दर्शक मन तैयार हे सर। गोदना हे, गोदना हे, गोदना हे गा। गोदना हे, गोदना हे, गोदना हे गा। ए दे गोदना हे आले आज, अइसे गोदना हे आले आज। संगी जहुरिया मन बोधना हे, ये मन बोधना हे आले आज। संगी जहुरिया मन बोधना हे। गोदना हे, गोदना हे, गोदना हे गा। गोदना हे, गोदना हे, गोदना हे गा। अइसे गोदना हे आले आज, संगी जहुरिया मन बोधना हे। अरे मन बोधना हे आले आज, संगी जहुरिया मन बोधना हे। बहुत सुघर सर। पहली तो देखन गांव गांव में गोदना गोदे बर मतलब आए, और अब तो जमाना में, अब के जमाना में तो गोदना वो टैटू के रूप ले लिस हे। हाँ, हाँ। तो गोदना कहे जाए तो नंदावत हे। नंदा गे, हाँ। हाँ। आप मन हारमोनियम प्ले करथो, ओखर अलावा वो आप मन के कोई चीज में रुचि होही सर, हारमोनियम के अलावा वो? हाँ, वैसे अभी मैं कीबोर्ड बजात हूँ, इलेक्ट्रिक सिंथेसाइजर, और ओकर पहली बांसुरी भी बजात हूँ, बेंजो भी बजात हूँ, जी। हारमोनियम भी बजात हूँ। जी, जी। संगीत, गीत मन ला तो संगीत आप मन देथव निश्चित रूप से, ओखर अलावा आप मन गीत भी लिखथव? हाँ, हाँ, गीत भी लिखत हूँ। तो गीत लिखे में कैसे टाइप के रुचि होइस सर? जब मैं 11वीं क्लास में पढ़त रहेंव, तो मोर एक हिंदी के एक शिक्षक रहिस हे, जी। बलदाऊ प्रसाद जी शर्मा, बहुत जाने माने साहित्यकार रहिस हे। वो जब क्लास में आके जब अपन साहित्यिक शब्द में जब वर्णन करे कोई चीज ला, हिंदी ला समझाए, जी। तो वो मोर अतिक अंदर तक बइठ जाए कि मोर रोंगटा खड़ा हो जाए। जी। और उहाँ से मोला हिंदी से बहुत प्रेम होइस। और मैं हा गद्य भी लिखना शुरू करेंव और गीत भी लिखना शुरू करेंव। अभी आप ला सुनाएंव गोदना वाले गीत, कोयली वाला गीत, ये मन सब मोर लिखे हुए गीत हे। जी। है ना? अइसने बहुत सारे गीत हे, जो कैसेट वगैरह हे, मैक्सिमम मोरे गीत लिखे हुए गीत हे, जेन में गवाए हों मैं। जी, जी। अभी आने वाला समय में आप मन के कोई और तैयारी होही नवा नवा गीत के या फिल्म के, कुछ बताओ, हाँ। दर्शक संगवारी मन। अभी एक फिल्म के लिए मैं म्यूजिक करे हूँ, दाई के मया। जी। दाऊ डोमार सिंह वर्मा जी बनात पिक्चर ला, और ओमे साधना सरगम, विजया राउत, सुनील सोनी, छाया चंद्राकर, अनुपमा मिश्रा जैसे एक सिद्धहस्त कलाकार मन गाए हे, जेकर रिकॉर्डिंग कटक में होहे और वॉइस के रिकॉर्डिंग स्वप्निल स्टूडियो रायपुर में होहे। जी। पर अभी दुर्भाग्य है कि वो कुछ एपिसोड बने के बाद वो फिल्म अभी रुके हुए है। जी। और कैसेट भी अभी सामने नहीं आए, माने सीडी भी सामने नहीं आए हैं। जी। तो वो पिक्चर है। एकर अतिरिक्त अभी भिलाई के लिए एक मैं गीत बनायो, भिलाई गीत। जी। वो ह पीआरओ ऑफिस में पड़े हुए है, अभी ओकर शूटिंग होना बाकी है। बहुत अच्छा बने है, जब आ जाही तो जरूर आप ओला एक बार सुनहू। जी। और अभी फिर रिकॉर्डिंग करे के लिए भी तैयारी चलत है। मोर एक शिष्य है सुमित्रा देवांगन करके, ओकर लिए गीत तैयार करत हूँ। अभी आगामी 5-6 दिन में रिकॉर्डिंग होना है वो। अभी आप मन वर्तमान में का करत हव सर? मैं रहे हूँ वैसे कॉलेज ले छोड़े के बाद ये सब काम करते हुए मोर नौकरी लग गई बीएसपी में। 35 साल मैं बीएसपी में नौकरी करे हूँ। जी। और एकर बाद अभी मोर रिटायरमेंट हो गए है। और रिटायरमेंट होए के बाद घर के खेती किसानी करे के साथ साथ ये म्यूजिक के ही काम मन चलत रथे। जी। यही में जुड़े हूँ अभी। जी, तो अभी भी मतलब संगीत के हाँ, लाइन में? अभी भी संगीत से जुड़े हूँ। मोर लिए साधना है और एकर बगैर मोला जीना मुश्किल ऐसे लगथे। माने जब मैं प्रैक्टिस करे बर बैठता हूँ तो मोला 5 घंटा, 6 घंटा मोला पता ही नहीं चले कि कैसे निकल गए। जी, जी। इवन मोर स्टूडेंट मन जब आथे, 2 बजे बैठबो तो हमन रात के 8 बजे तक जाथे। जी, जी। ये प्रैक्टिस है। जी, जी। आप मन ला के साल हो गिस होही लगभग तब बोले संगीत के क्षेत्र में? संगीत के क्षेत्र में मोला कम से कम 35-40 साल हो गए। जी। और ये 35-40 साल के दरमियान में अगर देखन तो अपन बड़े-बड़े हमार छत्तीसगढ़ के हाँ, छत्तीसगढ़ के प्राय जतिक बड़े संस्था है, जी। वो सारी संस्था में मैं, माने मोर कोऑपरेशन रहे है। जी, जी। अभी के युवा पीढ़ी, आप काफ़ी समय से सीनियर हो, वरिष्ठ हो, काफ़ी समय से संगीत के क्षेत्र में हो, अभी के जैसे युवा पीढ़ी मन ह संगीत के क्षेत्र में आना होही, का आप मन संदेश, का सुझाव देना चाहू अवइया पीढ़ी मन ला? मोर संदेश ये है, सबसे बड़े बात तो ये है रे कि एक जमाना रहिसे जब छत्तीसगढ़िया मन शहर में आए तो हिंदी बोले के कोशिश करे, जी। टूटे फूटे हिंदी नहीं आए तभो ले हिंदी बोले के कोशिश करे। दुकान में जातिस तो अपन आप ला मोला छत्तीसगढ़िया मत कहे करके हिंदी बोले के कोशिश करे, जी। भले बिगड़े, जी। पर वो स्वाभिमान ला कोन लौटाइस कि आज छत्तीसगढ़ के बड़े से बड़े अधिकारी, चाहे वो कलेक्टर, कमिश्नर और मंत्री होही, तहू छत्तीसगढ़ी बोलथे मंच में। तो ये स्वाभिमान ला कोन लौटाइस? छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के संगीत, छत्तीसगढ़ के साहित्य, और एम सबसे बड़े योगदान चंदैनी गोंदा के रहिस, जी। और सोनहा बिहान के रहिस। और आज हमन शान के साथ हर जगह छत्तीसगढ़ी गीत, अपन भाषा ल बोले बर हमन नहीं चुकतन अब, जी। है ना? तो मोर जतका भाई बहिनी हे, ददा दाई हे, आने वाला जो परिवार हे, उनकर से मैं एक रिक्वेस्ट करहूँ कि ये छत्तीसगढ़ के भाखा, बोली और संगीत ला अच्छा बनाए के लिए सब अपन अपन बाल बच्चा ला भी ये फील्ड में आए से मत रोको, कोताही मत बरतो। काबर यही हमर जान हे, यही हमर स्वाभिमान हे, और यही हमला मान दिही, और यही हमर सम्मान दिही। तो मोर आपसे सब ये दरख्वास्त है कि ये फील्ड ला कमजोर मत समझो। ये फील्ड बहुत अच्छा फील्ड है, आय के साधन भी है, पर हमन ह लकर धकर करथन, तेकर सेती आय के साधन नहीं बन पाते। तो ये क्षेत्र में अच्छा कस के मेहनत करो और अपन भुइयां के एकरे माध्यम से सेवा करो। जी। ये मोर कहना है सब दर्शक जी से। सर, जाए के बेरा होवत हे या विदा ले के बेरा होत हे हमर दर्शक संगवारी मन से, तो जात जात आप मन के एक और अगर हो जाती सर, बिल्कुल, ओकर बाद विदा लेते हैं दर्शक मन से। जरूर, जरूर, जरूर। मैं अभी एक गीत नया, कल परसों एक गीत ट्यून करे हूँ, थोड़ा सा याद, ज़्यादा याद भूल गए मोला, ओला सुनात हूँ। एक सुमित्रा कामड़िया करके एक स्टूडेंट आथे क्लास में, वो लिखे गीत ला। तोर आगे सजनी लीन हार, तोर आगे सजनी लीन हार, बहिनी वो तोर आगे सजनी लीन हार। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत सुघर प्रस्तुति आप मन के। अउ आप मन हमन ला कीमती समय निकाल के समय देव, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है सर। जय जोहार है। जय जोहार, आपके भी बहुत बहुत धन्यवाद कि आप दर्शक मन से रूबरू करवाए। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में वरिष्ठ संगीतकार, गीतकार दुर्वासा टंडन जी, जेखर से हमन सुघर गुरतुर गोठ बात करे हन। अउ आशा करत हूँ आपो मन ला ये हमर छोटे से इंटरव्यू बिल्कुल पसंद आइस होही। तो पसंद के अलावा अउ सीनियर वरिष्ठ संगीतकार, गीतकार से आप मन ला काफ़ी कुछ जानकारी मिलिस होही हमर कला, संस्कृति, साहित्य जगत से जुड़े हुए बात। और अइसने हमन ला वरिष्ठ हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से, कला जगत से जुड़े हस्ती मन से अउ आगू घलोक मिलवात रहिबो। आप मन बिल्कुल बने रहो हमर ये चैनल में अउ देखत रहो मोर मितान। अभी के लिए हमला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सविनय देवांगन के संग करंजा भिलाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।